श्री वेंकटेश्वर अष्टोत्तर ॐ वेंकटेशाय नमः ॐ श्रीनिवासाय श्री नमः ॐ लक्ष्मीपतये नमः ॐ अनामयाय नमः ॐ अमृतांशाय नमः ॐ जगद्वन्द्याय नमः ॐ गोविन्दाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ प्रभवे नमः ॐ शेषाद्रिनिलयाय नमः ॐ देवाय नमः ॐ केशवाय नमः ॐ मधुसूदनाय नमः ॐ अमृताय नमः ॐ माधवाय नमः ॐ कृष्णाय नमः ॐ श्रीहरये नमः ॐ ज्ञानपञ्जराय नमः ॐ श्रीवत्सवक्षसे नमः ॐ सर्वेशाय नमः ॐ गोपालाय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ गोपीश्वराय नमः ॐ परं ज्योतिषे नमः ॐ वैकुण्ठपतये नमः ॐ अव्ययाय नमः ॐ सुधातनवे नमः ॐ यादवेन्द्राय नमः ॐ नित्ययौवनरूपवते नमः ॐ चतुर्वेदात्मकाय नमः ॐ विष्णुवे नमः ॐ अच्युताय नमः ॐ पद्मिनीप्रियाय नमः ॐ धरापतये नमः ॐ सुरपतये नमः ॐ निर्मलाय नमः ॐ देवपूजिताय नमः ॐ चतुर्भुजाय नमः ॐ चक्रधराय नमः ॐ त्रिधाम्ने नमः ॐ त्रिगुणाश्रयाय नमः ॐ निर्विकल्पाय नमः ॐ निष्कळङ्काय नमः ॐ मिरान्तकाकाकाय नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ मिराभासाय नमः ॐ नित्यतृप्ताय नमः ॐ निर्गुणाय नमः ॐ निरुपद्रवाय नमः ॐ गदाधराय नमः ॐ शर्वाङ्गपाण नमः ॐ नन्दकिने नमः ॐ शङ्कधरा ॐ शङ्कधारकाय ॐ शङ्कधारकाय नमः ॐ अनेकमूर्तये नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ कटिहस्ताय नमः ॐ वरप्रदाय नमः ॐ अनेकात्मने नमः ॐ दीनबन्धवे नमः ॐ आर्तलोकभयप्रदाय नमः ॐ आकाशराजवरदाय नमः ॐ योगीवृत्मन्दिराय नमः ॐ दामोदराय नमः ॐ जगत्पालाय नमः ॐ पापज्ञाय नमः ॐ भक्तवत्सलाय नमः ॐ त्रिविक्रमाय नमः ॐ शिंशु ॐ शिंशुमाराय नमः ॐ जटामकुटशोभिताय नमः ॐ नीलमेघश्यामा ॐ थन... नीलमेघश्यामातनवे नमः ॐ बिल्वपत्रार्चनप्रियाय नमः ॐ जगद्व्यापिने नमः ॐ जगत्कर्त्रे नमः ॐ जगत्साक्षिणे नमः ॐ जगत्पय नमः ओम चिंतातापदा नम ओम जिष्णवे नम ओम दाशाहार्य नम ओम दशरूपवते नम देवकी देवकीनंदनाय नम ओम शौरए नम ओम हयग्रीवाय नम ओम जनार्दनाय नम ओं कन्याश्रवणारश्रवणतावणताे ओं कन्याश्रवणताज्या नम ओं पीतांबरधराय नम ओं अनघाय नम ओं वनमिने नम ओं पद्मनाभाय नम ओं मृगासक्तायुक्त मनसा नम ओं अश्वाढ़ाय नम ओं खड्गदारिणे नम ओं धनार्जन समुकाय नम ओं घनसार ॐ सच्चिदानन्दरूपाय नमः ॐ जगन्मङ्गलदायकाय नमः ॐ श्रीविष्णुवे नमः ॐ श्रीकृष्णाय नमः ॐ यज्ञरूपाय नमः ॐ यज्ञभोक्त्रे नमः ॐ चिन्मयाय नमः ॐ परमेश्वराय नमः ॐ परमार्थप्रदाय नमः ॐ शान्ताय नमः ॐ श्रीमते नमः ॐ कोदण्डविक्रमाय नमः ॐ पारात्पकार ॐ पारात्पराय नमः ॐ ब्रह्मणे नमः ॐ श्रीविभवे नमः ॐ जगदीश्वराय नमः इति श्रीवेङ्कटेश्वर अष्टोत्तरसम्पूर्णं सर्वे जना सुखिनो भवन्तु